रायगढ़ जिला के अनुसूचित जाति जिला मोर्चा अध्यक्ष मोहन कुर्रे के अगुवाई में रायगढ़ कलेक्टर महोदय ला राज्यपाल के नाम अनुसूचित जाति में 16 प्रतिशत आरक्षण मांग ला लेकर के सामूहिक ज्ञापन ला सौंपिन हे। जे कड़ी में भूपेश बघेल द्वारा चुनावी घोषणा पत्र में 2018 में अनुसूचित जाति ला 16 प्रतिशत आरक्षण देहे के घोषणा करे के बाद म अब तक चुनावी घोषणा पत्र ले दरकिनार हावे। जे कड़ी म छत्तीसगढ़ प्रदेश में अनुसूचित जाति वर्ग एक बड़े पैमाने आबादी के साथ म अपन प्रतिनिधित्व करत हें, लेकिन भूपेश कांग्रेस शासन के 4 बछर गुजर जाए के बाद म अनुसूचित जाति के 16 प्रतिशत के आरक्षण ला देहे बर आनाकानी अभिज्ञा करत हें, जहां अनुसूचित जाति के छात्र छात्रा मन के भविष्य बर खिलवाड़ होवत हे, जेकर से त्रस्त अनुसूचित जाति भाजपा युवा मोर्चा के तत्वाधान में मुख्य रूप से जीवर्धन चौहान, प्रदेश मंत्री मोहन कुर्रे, जिला अध्यक्ष शशिभूषण चौहान, उपाध्यक्ष सहित म दर्जनों भर युवा कार्यकर्ता मन कलेक्टर में ज्ञापन सौंपिन हे। जो सरकार है, ओहर 2018 के चुनावी घोषणा पत्र में अनुसूचित जाति वर्ग के आरक्षण ला 16 परसेंट करहा गे रहिस, लेकिन आज 4 साल हो गए और 16 परसेंट आरक्षण अभी तक नहीं करिस हे और ओकर कैबिनेट बैठक में 13 परसेंट करिस हे, जेकर विरोध में आज हमन ज्ञापन दे बर आए हन। तो कतना के तादाद में आ रहा, कहाँ कहाँ से ज्ञापन लगत हे और कहाँ कहाँ अभी तक ज्ञापन के तौर से शासन ला आज हमन जिला स्तर ले ज्ञापन दे हन, एकर बाद मंडल स्तर में धरना प्रदर्शन होही, चक्का जाम होही, पुतला दहन के कार्यक्रम होही, यदि हमर मांग पूरा नहीं होही। तो प्रमुख मांग ला बतावा, का का मांग हे? प्रमुख मांग हे कि हमर जो आरक्षण हे, जो घोषणा पत्र में 16 परसेंट आरक्षण के जाना रहिस, लेकिन 16 परसेंट अभी तक नहीं करिस हे। 16 परसेंट ला पूरा तो तत्काल बहाल करे और जो समाज मन के बीच में जो द्वेष और लड़ाई झगड़ा फैलाए के कोशिश करे, ओला बंद करे।